सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल में राज्यपाल के अभिभाषण पर नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव सीएम पर निजी टिप्पणी कैलका तब सीएम नीतीश कुमार भड़क गेलन। उ यहाँ तक कहलन कि ई चार सीटेड हे, एकरा पर कार्रवाई होवे के चाही। रामविलास पासवान के राज्यसभा के खाली सीट पर भाजपा नेता सुशील कुमार मोदी के उम्मीदवार घोषित कयल गेल है। चुनाव से ठीक पहले बंगाल में तृणमूल कांग्रेस से परिवहन मंत्री शुवेंदु अधिकारी देलन मंत्री पद से इस्तीफा। प्रदर्शनकारी किसान सभे के दिल्ली में प्रवेश के इजाजत दे देवल गए, बाकी पुलिस ड्रोन से कर रहा है इस सभे पर निगरानी। देश भर में कोरोना मरीज के संख्या 93,43,100 तक पहुंच गया। अबले 1,36,105 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 87,53,435 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,33,840 तक पहुंच गलक। अबले 1,248 आदमी के कोरोना से मौत होलक है त 2,27,046 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। गुजरात के राजकोट में एगो कोविड अस्पताल में आग लगे से 5 गो मरीज के जर के मौत हो गई। पीडीपी अध्यक्ष महबूबा मुफ्ती लगौलन है आरोप कि उनकरा सथे उनकर बेटी इल्तिजा मुफ्ती के कैल गेल है नजरबंद। जमानत लेल पूर्व मुख्यमंत्री लालू यादव के आऊ करे पड़त इंतजार। आरा में 24 दिसंबर के होए जैन साधु सभा के सम व शरण। स्टेट के रिजल्ट पर पटना हाईकोर्ट रोक लगा दिलक। फरवरी तक सभे वाहन पर फास्ट टैग लगावल जाए, ई बात सड़क परिवहन मंत्री गडकरी कहलका है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 6,16,05,750 तक पहुंच गलक। अबले 14,43,396 आदमी के कोरोना से मौत होलक है त 4,26,16,996 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। भारत में रूसी वैक्सीन स्पुतनिक के बिके के 10 करोड़ डोज बनावल जाए, हेरिटेज से होलक है डील। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलका है कि इलेक्ट्रोल कॉलेज के फैसला के बादे वो छोड़तन व्हाइट हाउस। ईरान में परमाणु वैज्ञानिक मोहसिन फाखरी जाहेद के आतंकवादी कैलन हत्या। जापान में एगो दुष्कर्मी के 169 बेंत मारे के सजाए देल गेल, बाकी 146 बेंत मारे के बाद वो बेहोश हो गए। पाकिस्तान दूसरका दिन भी कैलक गोलीबारी। रजौली में 2 गो जवान शहीद हो गए। श्रीलंका के साथे समुद्री सुरक्षा पर त्रिपक्षीय वार्ता लेल श्रीलंकाई प्रधानमंत्री महेंद्र राजपक्षे से मुलाकात करका अजीत डोभाल। लोकतंत्र के उपदेश देवे वाला चीनी शिक्षक सभे पर फीक है नजर। गया कुजापी नाला के पानी घर में घुस रहा है, लोग हद एकरा से परेशान। गया जी में 4 गो बाइक चोर के पुलिस गिरफ्तार कैलक है। बालू माफिया हिसुआ में पुलिस टीम पर कैलन पथराव। और अब कुछ खेल समाचार। पहिलका एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया भारत के 86 रन से हरा दिला। ऑस्ट्रेलिया के कप्तान आरन फिंच और स्टीव स्मिथ बनौलन शतक। भारत के खिलाफ ऑस्ट्रेलिया के ई सबला बड़गर स्कोर है। ईशान टेस्ट सीरीज से बाहर हो गया तब उन्हें नटराजन के वनडे टीम में जगह भेटाई। बेल्जियम फीफा रैंकिंग में शीर्ष पर पहुंचल है। फुटबॉलर माराडोना के श्रद्धांजलि देवे लेल उमड़ल स्टेडियम में भारी भीड़। आओ जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से ठंडा बढ़ गया, ठंडा आउ बढ़ल। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहरे से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोती और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।